सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18वीं विधानसभा के सत्र के पहला दिन 236 विधायक लेलन शपथ। गया जी के विधायक डॉक्टर प्रेम कुमार बनतन विधानसभा के नया अध्यक्ष। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन संसद ड्रामा करे के न डिलीवर करे के जगह है। संसद के शीतकालीन सत्र में तंबाकू पान मसाला पर दुगो नया बिल पेश कयल गेल। जीएसटी संग्रह नवंबर में 0.7% से बढ़ के 1.7 लाख करोड़ तक पहुंच गलक। कॉमर्शियल सिलेंडर के दाम 10 रुपया कमावल गेल है। बिहार में कांग्रेस के जीतल 6 गो में से 4 गो विधायक पार्टी छोड़े के मन बना सकत। हरियाणा में भूकंप के झटका महसूस कयल गेल। दिल्ली के बाद अब मुंबई भी गंभीर प्रदूषण के चपेट में आ गलक है। रोहतास के थानुआ गांव में हर्ष फायरिंग में एगो प्रधानाध्यापक नंद कुमार सिंह के गोली लगे से हो गई मौत। हकीमपुर बॉर्डर पर जमा हो रहलन है समूचे देश से बांग्लादेशी घुसपैठी। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया वेंटिलेटर पर, हालत है गंभीर। लेबनान में पोप लियो संत के समाधि पर शांति लेल कैलन है प्रार्थना। बोध गया में आज से त्रिपिटिक चैटिंग समारोह शुरू। सबला पहले निकालल जाए भव्य शोभा यात्रा। गया जी में जगह जगह कल मनावल गेल गीता जयंती। गया जी में 29 गो रेलकर्मी सेवानिवृत्त होलन, जिनकर लाभ के भुगतान कैल गेल। जीबी रोड से नई गोदाम तक चलल गया जी में बुलडोजर। आओ अब कुछ खेल के समाचार। विराट कोहली टेस्ट खेले से साफ कर गेलन इनकार। महिला हॉकी टीम के मुख्य कोच हरिंदर सिंह देलन अपन पद से इस्तीफा, कारण बतौलन व्यक्तिगत। राष्ट्रीय निशानेबाजी में रिकॉर्ड संख्या में खिलाड़ी भाग लेतन, ऐसन है उम्मीद। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।